हेलो संगवारी हो, जय जोहार। मैं हरव मीता अउ मोर यूट्यूब चैनल सीजी रियल व्लॉग में आप सबके बहुत बहुत स्वागत करत हव। संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हव त जल्दी जल्दी से चैनल ला सब्सक्राइब करव अउ साथ ही साथ बेल आइकन ला घलो प्रेस कर देवव, ताकि मैं जब भी कोई नया वीडियो डालव त आप मन तक तुरंत पहुंच सके अउ आप मन मोर जम्मो वीडियो के लाभ ले सकव। तो संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन के लिए लेके आए हव हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध फरा, चावल के फरा। तो संगवारी हो, घरों घर जो है वो चावल के फरा बनथे अउ सब अलग-अलग विधि से, अलग-अलग तरीका से बनाथे संगवारी हो। तो आप मन अपन अनुभव ला, एक्सपीरियंस ला मोर साथ शेयर करहू अउ मैं अपन एक्सपीरियंस ला आप मन के साथ शेयर करत हूँ संगवारी हो कि मैं ह चावल के फरा ला कैसे बनाथव। तो चलो देखथन चावल के फरा रेसिपी सुघ्घर ढंग से बनाए बर आप मन ला बताहूँ संगवारी हो। तो वीडियो में आखिरी तक मोर साथ बने रहव अउ मोर वीडियो के मजा लेवव संगवारी हो। तो चलो वीडियो ला शुरू करथन अउ देखथन चावल के फरा कैसे बनाए जाथे। त संगवारी हो, चावल के फरा बनाए बर का का सामान लगही, एला देख लेथन। त संगवारी हो, मैं ले हव एला पके हुए चावल। आप चाहत हव त रात के बचे हुए चावल ला भी बना सकत हव। हमर छत्तीसगढ़िया मन अक्सर जो है रात के बचे चावल के भी प्रयोग करथे। आप गरम चावल के भी यूज़ कर सकत हव अउ जो बचे हुए चावल है ओकर भी इस्तेमाल कर सकत हव। त संगवारी हो, ये हरे चावल, पके हुए चावल। एमा हमन का करबो, जो चावल आटा है ओला एमा डाल के अच्छा से एला सानना है संगवारी हो। जैसे मैं सानत हव, आप मन वीडियो में देखत हव, ये कुछ इस प्रकार से एला 5 से 10 मिनट तक एला आटा डाल के, चावल आटा ला डाल के अच्छा तरीका से एला सानना है संगवारी हो। ये जैसे मैं सानत हव, अउ जैसे ही मस्त तरीका से ये ह सना जाही संगवारी हो, त आगे के प्रोसेस ला देखबो। अउ एमा हल्का से नमक डाल देना है आप मन ला। तो कई झन संगवारी मन ह सिर्फ चावल आटा बस के फरा बनाथे, त मैं एमा जो है वो पके हुए चावल के इस्तेमाल करत हव। त मैं एमा डाले हव नमक संगवारी हो, देखत हव आप मन ह। नमक डाल के एला पानी के साथ अच्छा से एला सानना है। ओकर बाद आगे के प्रोसेस आप मन ला बताहूँ। कुछ इस प्रकार से एला पानी डाल के सानना है संगवारी हो। जैसे ही ये पिसान जो है वो सना जाही, त एला अच्छा से हमन ह तेल म एला मुट्ठी बांध के एकर फरा बनाबो संगवारी हो। त देखत हव आप मन ह मैं कइसे करत हव। सबसे पहिली हाथ म थोड़ा सा तेल ले लेहन अउ कइसे बनाथन देखव संगवारी हो। फरा ला कुछ इस प्रकार से आकार ओला देना है संगवारी हो। बहुत सुघ्घर ढंग के मिठाथे ये जो फरा है वो ह। आप चाहत हव त एला उबाल के भी बना सकत हव अउ एला फ्राई करके कढ़ाई में भी बना सकत हव। त संगवारी हो, आज आप मन ला मैं एला कढ़ाई में मस्त एला अच्छा तरीका से पका के बताहूँ संगवारी हो। त सबो जतका भी पिसान हे ओला हमन ह इसी प्रकार से आकार दे देबो संगवारी हो। आप मन चाहत हव त एला बड़े भी कर सकत हव, छोटे भी कर सकत हव, अपन इच्छा के अनुसार एला हमन ह सबो ला बना लेथन कुछ इस प्रकार से आप मन देखत हव। त देखव संगवारी हो, हमर सब्बो फरा बन के तैयार हवय। अब आगे के प्रोसेस ला करबो। त सबसे पहिली कढ़ाई में हल्का से तेल डालना है संगवारी हो। ओमा डालना है खड़ी मिर्ची, सूखा मिर्ची अउ संगे संग जीरा ला घलो एमा डाल देना है। अउ सफ़ेद तिली के डालत हव संगवारी हो मैं एमा, त मैं सफ़ेद तिली के यूज़ करत हव एमा। आप मन काला तिली के भी इस्तेमाल कर सकत हव। त जैसे ही ये फोरन ह जो है वो चटकना शुरू होही, हमन जतका भी बना के रखे हन फरा, ओला सबो ला एमा एक एक करके डाल देना है संगवारी हो। कुछ इस प्रकार से सब ला आराम से डालना है। अउ एला बीच में चलाना नहीं है संगवारी हो, चलाहू त का होही, एह टूट जही, त हमन ला चलाना नहीं है। का करना है मैं आगे बताहूँ वीडियो में, त देखत रहव। कुछ इस प्रकार से एला ढक के रख देना है 5 से 10 मिनट। त वो कुछ इस प्रकार से चलाना है संगवारी हो एला। एकर से का होही, जो हमर फरा है वो टूटे नहीं अउ बहुत अच्छा से लाल लाल भुजाथे संगवारी हो। त आगे आप मन वीडियो में देखत रहव, कतना सुघ्घर ढंग से बन के ये ह तैयार होथे। ये कुछ इस प्रकार से हल्का से ओला चाहत हव त पलटा सकत हव, हल्का से पलटा सकत हव संगवारी हो। मैं करत हव वैसने ट्रिक अपनाहूँ त एको ठन ह टूटे नहीं संगवारी हो। दिखे में कतका सुघ्घर दिखत हे, खाए में घलो बहुत मिठाथे संगवारी हो। त 5 से 10 मिनट एला अइसने छोड़ देना है अउ कुछ देर बाद आप मन देखहू तो कुछ इस प्रकार से हमर फरा ह दिखही संगवारी हो। ये अब्बड़ सुघ्घर मिठाथे संगवारी हो। चावल के फरा बनाना बहुत ही आसान है संगवारी हो। आप मन एक बार जरूर ट्राई करहू ये रेसिपी ला, बहुत सुघ्घर ढंग से मिठाथे संगवारी हो। अउ बहुत कम तेल में ये ह बन के तैयार हो जाथे। देख सकत हव आप मन स्क्रीन म कतका सुग्घर ढंग से एकदम मस्त गोल्डन होए हे, मस्त लाल लाल पके संगवारी हो, एकदम क्रंची। एला चटनी के साथ आप खा सकत हव या कोई भी मज़ेदार सब्जी के साथ खा सकत हव या फिर कढ़ी के साथ या दही के साथ भी आप एकर मज़ा ले सकत हव संगवारी हो। त रेसिपी कइसे लगिस हे, जरूर एक घाव कमेंट करके बताहू संगवारी हो। त चलो मिलथव अपन अगला वीडियो में, तब तक जय जोहार ले लव संगवारी हो। चैनल ला सब्सक्राइब नइ करे हव त जल्दी जल्दी सब्सक्राइब करव संगवारी हो, अउ मोर सब्बो वीडियो के मज़ा लेवव। त चलव संगवारी हो, अगला वीडियो म मिलथव आप मन के लिए बहुत ही अच्छा रेसिपी अउ नया ब्लॉग लेके। त जय जोहार, जय छत्तीसगढ़िया।